गाए गुण गुण गाना फूले बासी भामारा गाए गुण गुण गाना फूले बासी भामारा गाए गुण गुण गाना मधुमक्खिता से निहारे मधु करे पाना मधुमक्खिता से निहारे मधु करे पाना फूले बासी भामारा गाए गुण गुण गाना फूले बासी भामारा गाए गुण गुण गाना मधुमक्खिता से निहारे मधु करे पाना मधुमक्खिता से निहारे मधु करे पाना अरे बोला হ্যালো শুনেছ না হ্যাঁ তাহলে মধ্যে শুনে রাখছি ঠিক আছে রাখা ফটিচি চম্পা মধুমারাতে এ নাটকর্য সে পারি মহাপতার চেড়ে সুন্দর ছিড়ি নিয়ে মানম ভারি ফটিচি চম্পা মধুমারাতে এ নাটকর্য সে পারি মহাপতার চেড়ে সুন্দর ছিড়ি নিয়ে মানম ভারি फूले बासी भामारा गाए गुण गुण गाना फूले बासी भामारा गाए गुण गुण गाना मधुमक्खिता से निहारे मधु करे पाना मधुमक्खिता से निहारे मधु करे पाना अरे बोला হ্যালো सुने तो साक्षी হ্যাঁ आलो ए করাইলা मत ना जी गोटे कथा बहुत मन पड़े साक्षी কৌ কথা কিলো ए হ্যাঁ तमको से पिला दिन कथा मन पड़ने के लिए बोला কৌ কথা ए तमको मन पड़ुनी না ए से पिला दिन मिची मिची का कांडे वगैरह खेला आहरी जानी चा ए से लोचकाले खेलटा बहुत मन पड़े साक्षी সাথে কিলো सतरले बोला अरे बोला হ্যাঁ देखा जेते बेले आज आम पांच जण एकाठी हेचु आशा किछि समय पाइले चकाले खेली बेले बोला ঠিক আছে লো ताले मो पाखा आसले बोला
सखी आम बोलंक पाली पड़िले सखी হ্যালো हेले जानिछ ना কোন আজি না याकू जामारी छाड़बिने सखी ঠিক আছে রে আপা ए बहुत हरड कर बेले बोइला ए ताका ताकी राखी पड़ी बांधिले सखी হ্যালো अरे बोइला হ্যালো तांका आखी राखी पड़ी खोल दिले सखी ঠিক আছে अरे बोइला मप्पा कसले सखी ए मप्पा कसा ए देखा से फुला परे किती सुंदर प्रजापती बसले सखी अरे बोइला देख लो मोना तापाली पकई बोली सेना मत जाने की धरचिल सखी हे छाड़ा एड तो गोटे खेल सखी ताइले मो आखिरी आखि पड़ी बांधिले बोइला आखिर आखि पड़ी खोल दिले साक्षी ঠিক আছে রে तुम्हें कि आप कहाँ के टिके आसचा देख रूपसी मु गोटे दिन हीन भिकारी आज को 5 दिन है किसी अन्न भोजन करिनी कि जल अट पाइबी पीनी सातर ने कौन हाँ हाँ आज भी 5 दिन ना तुम्हें किसी भी खाई ना हाँ ताले देखा सेपटे आम राजस्व अच्छी सेपटे जाकि स्नान करके आसबू आ गोटे कथा मन रखा आम राजस्व एमती अनेक राजा पोशाक अच्छी तुमको जो पोशाक मन लगे से पोशाक परिधान करके एठिके आसब आउ मो से समय आपण खाइबार व्यवस्था करुछि ना रूपसी मते से राजवास भीतर कुनियो ना कहीं ना मते भारी भय लगुची अरे डरुच कहीं मु अच्छी ना देख तुम शीघ्र शीघ्र फेरी आसब ठीक अच्छी तुम्हें जदि कहूच मु निश्चय जाइए आसुची।
ତାହେଲେ ଠିକ୍ ଅଛି ମହାଶୟ, ଆପଣ ଏଠି ବସି ପଡ଼ନ୍ତୁ, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଖାଇବାକୁ ଦଉଛି। ଠିକ ଅଛି ରୂପସୀ। देख আজি আজি কি অনেক ବର୍ଷ ହେଲା ନାରୀ ହସ୍ତରୁ ଭୋଜନ ଭକ୍ଷଣ କରିନଥିଲି। ସତ କହୁଛ? ସେଥିପାଇଁ ନା ତୁମେ ମୋ ଭୋକ ମେଣ୍ଟାଇଥିବାରୁ ତୁମକୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଦେଖନ୍ତୁ ମତେ ଏମିତି ଧନ୍ୟବାଦ ଦେଇକି ଜମାର ବି ଲଜ୍ଜିତ କରୁନି। ଆରେ ଇଏ ବୋଇଲା ହାଲୋ ସେ କିଏ ଆଉ କୋଉଠୁ ଆସିଛନ୍ତି ତାଙ୍କ ପରିଚୟ ମାଗିଲେ ବୋଇଲା। ଠିକ ଅଛି ବାପା ଏବେ ହଁ ଆପଣଙ୍କ ପରିଚୟ ଦେଇପାରିବ କି? ମୋ ପରିଚୟ ହଁ ହଁ ମୁଁ କଣ ବୋଲି ପରିଚୟ ଦେବି ତୁମମାନଙ୍କୁ? ମୁଁ ହେଉଛି ଗୋଟିଏ ଠିକଣା ବିହୀନ ପୁରୁଷ। ଏ ଦୁନିଆରେ ମୋ ମା ବାପା କେହି ନାହାନ୍ତି। ହେଲେ ତୁମେ ତ ଜାଣିଛ କେବଳ ଏଇଠି ଛିଡ଼ା ହେଇଛି ନା ମୁଁ ହିଁ ମୋ ପରିଚୟ। ଆଉ ଗୋଟିଏ କଥା, ମୋ ଭୋକ ଯିଏ ମେଣ୍ଟେଇଛି ନା ତାଙ୍କୁ ହିଁ ପରିଚୟ ଦେବି। ଆରେ ବାପା ହଲେ ବୋଇଲା ବୋଧେ ତୁମକୁ ଦେବେ ମ ଆଲେ ସାକ୍ଷୀ କଣ ହେଲା? ବୋଧେ ନା ତମେ 4 ଜଣ ଅଛ ବୋଲି ସେ ଲାଜ କରିଥିବେ ଲେ ସାକ୍ଷୀ। ହାଲୋ ଏଇ ଦେଖ ସେ ଗଛ ମୂଳରେ କିଛି ସମୟ ଯାଇକି ବିଶ୍ରାମ କରିଲ ସାକ୍ଷୀ। ଠିକ ଅଛି लो गोड करकी नाही जा बिरी मान्सु दही किरी सानाई खा बिरी मान्सु ମହାଶୟ ହଁ ରୂପସୀ, ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣଙ୍କ ପରିଚୟ ଦେଲେନି ଯେ। ମୋ ପରିଚୟ ଜାଣିବ? ହଁ ତୁମ ପରିଚୟ ତାହେଲେ ମନ ଧ୍ୟାନ ଦେଇ ଶୁଣିଯାଅ ପରିଚୟ ମୋର। ତାହେଲେ କୁହ। ଦେଖ ଯେମିତି ମତେ ପୁନର୍ବାର କହିବାକୁ ନ ପଡେ। ଜମାରି ବି ନୁହଁ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି। ତାହେଲେ କୁହ। କେମିତି ମୁଁ ଠିକଣା ଦେବି, ମୁଁ ଠିକଣା ହୀନ। କେମିତି ମୁଁ ଠିକଣା ଦେବି, କେମିତି ମୁଁ ଠିକଣା ଦେବି, ମୁଁ ଠିକଣା ହୀନ। କେମିତି ମୁଁ ଠିକଣା ଦେବି, କେମିତି ମୁଁ ଠିକଣା ଦେବି, ମୁଁ ଠିକଣା ହୀନ। କେମିତି ମୁଁ ଠିକଣା ଦେବି। ଅଜଣା ଗଣିତ ହେତେ ସମାଧାନ କରିପାରୁ ନାହିଁ ମୋ ସମୀକରଣ। ଅଜଣା ଗଣିତ ହେତେ ସମାଧାନ କରିପାରୁ ନାହିଁ ମୋ ସମୀକରଣ। ଭାବିତ ଏ ଜୀବନ
ଠେଲା ପେଲା ସେଇଟା ପୁଣି କ'ଣ ମ? देख ହଁ जहाँ किसी भी होची मु किसी जाने की करूँ କିଛି ବି ଜାଣୁନ ନାହିଁ ମୋର ଘର ଦ୍ୱାର लो जननी पियर लो जननी पियर दुनियाରେ ବଞ୍ଚେ ପିलो ଜାର ଜହର लो ଜାର ଜହର ନାହିଁ ମୋର ଘର ଦ୍ୱାର लो जननी पियर लो जननी पियर दुनियाରେ ବଞ୍ଚେ ପିलो ଜାର ଜହର लो जार जहर नाही धन जन अटए अज्ञान जानी रख तुमे नाम मो अर्जुन नाही धन जन अटए अज्ञान जानी रख तुमे नाम मो अर्जुन विजयर ए लिखना मुठी कणा हिन एमिति मुठी कणा देवी एमिति मुठी कणा देवी मुठी कणा हिन एमिति मुठी कणा देवी हेलो रूपसी हाँ शुणिल तो परिचय मोर हाँ तो। मु गोटे ठिकଣା विहीन पुरुष आउ नाम मोर अर्जुन हेले देख जमारे भी दुख करेनि कहीं ना आज सीना तुम जीवन दुख अच्छी हेले निश्चय निश्चय खूब शीघ्र खुशी फेरी आसब खुशी फेरी आसीब हाँ हेलो ए मते आउ अंका बंका कही जमार भी कटाल करनी मो परिचय तो पाइल तुम परिचय कही पारिब मो परिचय ताले शुण मो परिचय कुह देख हाँ जेमिति मते आउ थरे कहबाक न पड़े जमारू भी पड़िबनी मन दे शुण ठीक अछि आम राज्य होची तुम राज्य होछि आम राज्य होची उत्तमपुर राज्य हाँ हाँ आरु जानिछ कुह मो बापा होछंती उत्तमपुर महाराजा यज्ञदत्त आउ तांकर एकमात्र अड़ियले सुकन्या नाम मोर यज्ञसिनी अरे बा तुम्हें होछ ए उत्तमपुर राज्यर राजा यज्ञदत्तଙ୍କ एकमात्र अड़ियल कन्या आउ नाम तुम यज्ञसेनी अरे बा सतरे केते काल बसी गढ़ी विधाता तुमको हस्त पादर अंगुली पद्म पाखुड़ा परी पंकज नयन दंत मुक्ता असीम अमाप हेलो ए हाँ ठीक अच्छी मु तो तुम परिचय पाई सारी एथर मो रास्तार चली जाऊँ चली जीवा हेले देख तुमको जी बेले भोक लगुला परी पेट भारी खाईगल आए जी मन लगुच चली जा कह हेले देख मत ना भोक भोक होम भोक कि मिंटेब हाँ हाँ तमें ही मिंटेब मु हाँ नाई रे बाबा तुम्हें हो राजकन्या हाँ तो राजप्रिय खाद्य खाओ सुना थाली रे रूपा गिना रे मो पाखरे तो सही सामग्री नाही रूपसी अरे देख मो तुमको जहाँ कहवाक चाहूँ ना तुम टिकेले भी बुझी पारुना आउ कौन कहवाक चाहूछ खराब भाई तो देख जदि संपूर्ण भाव रे भल कथा जमारू भी खराब भाविबिनी ए हाँ ताले शुण कहूँ कुह मोना तुमको तुम्हें मते मोना तुमको कौन खाइब मत ना कहवाक लाज मारे हेलो ए लाजइले कौन कहि पारिब सही तुम मनर कथा ताले कहूँ शुण कुह मोना तुमको तुम्हें मते मोना तुमको अरे बाबा तुम्हें मते कौन भला पाए सतरे
ତମକୁ ମୁଁ ଦେଖିଲେ ବେଖରେ ନା ମହୋଦୟରେ ଜାଗା ଦେଇ ସାରିଛି। ଆରେ ଦେଖ ତୁମେ ଜଣେ ରାଜକନ୍ୟା ଆଉ ମୁଁ ଜଣେ ଗୋଟିଏ ଭିକାରୀ। ରାଜା ଝିଅ ଆଉ ଗୋଟିଏ ଭିକାରୀ ପୁଅର ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ ଜମାରୁ ନୁହଁ। ଦେଖ ହଁ ପ୍ରେମରେ କେବେ ଧନୀ ଗରିବ ଉଚ୍ଚ ନିଚ ଆଉ ସୁନ୍ଦର ଅସୁନ୍ଦର କିଛି ଦେଖାଯାଏନି। କେବଳ ଗୋଟିଏ ଭଲ ହୃଦୟ ଦେଖାଯାଏ। ଆଉ ଠିକ୍ ସେମିତି ମୁଁ ତୁମକୁ ପସନ୍ଦ କରି ନେଇଛି। ଆଲୋ ଏ ହଁ ତୁମେ ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କର। ତୁମେ ଜଣେ ରାଜା ଝିଅ ଆଉ ମୁଁ ଗୋଟିଏ ଦିନହୀନ ଭିକାରୀ। ଆରେ ଯଦି ଏ କଥା ଯଦି ତୁମ ବାପା ଜାଣିଯିବେ ମୋତେ ଜୀବନରୁ ମାରିଦେବେ। ଦେଖ ସେମିତି ଜମାରେ ବି କହନି। ତୁମକୁ ମୁଁ ହାତ ଯୋଡୁଛି ମୋ କଥାରେ ରାଜି ହେଇଯା। ଦେଖ ମୁଁ ତୁମକୁ ହାତ ଯୋଡୁଛି ଦୟାକରି ମୋତେ ମୋ ରାସ୍ତାରେ ଯିବାକୁ ଦିଅ। ଜମାରେ ବି ନୁହଁ। ରଜା ଝିଅ ସରଗ ପରି ମୋତେ ଫସା ନାଗରୀ ତୁମେ ପ୍ରେମରେ ହୁଅ ନା ଘାରି ପ୍ରେମକୁ ଡର ଭାରି। राजा झिया होई ए नारी जाति को कौन अपमान देवा पाई बसिछ। अरे एमिति कुआनी भल पाइबा ना भूल की ना ना का भूल न केवल तुम्हें मते भल पाइबा भूल आ मु तुमको मो जीवन ठारे अधिक भल पाए नहीं रे बाबा। हेलो ए प्रेम जानिनी प्रीति पढ़िनी बुझिया बुझा हुआ ना मागिली तुम्हें प्रेम हुआ ना फेरी जा चारू बदना कहली परा मु तुमको केबे हेले भल पाई परिबि नै हेले देखा मु तुमको भल पाए भल पाए भल पाए भल पाए भल पाए। हेलो ए हां मु तुमको भल पाई परिबि नै तुमको हाथ जोड़ी नेहुरा होउची दया करी मते
मो पथ रोध करनी मते जीवा पाई दियो जमारी भी नुहा ए हाँ हो आसा हो बीरा होइण मिला रे बाबा खेली बा प्रेम खेला हो आसा हो बीरा होइण मिला खेली बा प्रेम खेला आसा हो बीरा होइण मिला खेली बा प्रेम खेला हो तुम्हारा हे भी हो पुजारिणी तुम्हें माई सजा हो तुम्हारा हे भी हो पुजारिणी तुम्हें माई सजा अरे काहे केमती बुझाउछ कहली परा तुमको भल पाई परिबिनी हेले काहे की मो कण देखिबाको असुंदरी की ना ना तुम्हें तो देखा बहुत सुंदर हे हाँ कथा कथा रे बीरा राग नाही हे बीरा हात रे हात छंदी करिनी अनि जरा कथा कथा रे बीरा राग नाही हे बीरा हात रे हात छंदी करिनी अनि दारू चितम पायरा मो तुम्हारा हे भी हो पुजारी तुम्हें माई सजा मो तुम्हारा हे भी हो पुजारी तुम्हें माई सजा कहल सतर तुम्हें भल पाओ सतरे आ मुझे तुमको भल न पाइले तुम कौन कर कहल देखा तुम्हें यदि भल ना पाइब ताले पहाड़ पर डेकी मो मरी जीवी से पहाड़ ऊपर डेकी मरी जीव हाँ अरे मरी जाओ किए मना कला मो मरीगल तमार किछि जीवनी जमारू भी सतर न कण मोर किछि आसे ना जाए जाओ ताले मरिबो। जाउछि जाओ जाउछि जाओ मरिबो हे भगवान आज मो रास्तार कंटा हटि जाइछि एथर मो रास्तार जाई पारे जाउछि ओ हेलो तुम एजा जाइनी पुणी फेरी आसिल जाउछि अरे जाओ जाउछि मां अरे जाओ माँ सतरे सतरे थरुटी छटा करदेली बोली से पुणी चली जाइछि सेई पहाड़ ऊपर को आत्महत्या करिबा पई ना ना मु मध्य ताकू सेई प्रथम देखारू मने मने भल पाई सारिछि जाए जाए समय नष्ट न करी ताकू उद्धार करी जदि से मरी जाए ताहेले मते नारी हत्या दोष लागिबो
था कहले बेला से कह जे मरीजी बोली हेले केमिति मरबी ना ना तांकु जति बेले मो मन प्राण दे भल पाइछि निश्चय मु मरिकी देखै देबी आ ए पहाड़ ऊपर मु डेकी मो मरछि मो मरछि हेलो हेलो जाके तुम देखो मु तुमको थट्टा करिदेली बोली तुम सतरे मरिबा पाई चली आछ ना ना साथी मु तुमको बहुत भल पाए देख मो मरबी माने मरबी मरछि मु नहीं देखो मु तुमको गाणीबा पाई आछि मु आसुछि एथर मु तो मरवा जाती कहीं मत बचेल देख तुमको मु हाथ जोड़ी तुम रास्ता तुम फेरी जाओ आ मत मो रास्ता जीवा दियो हेलो राजकन्या यही किसी समय आगर परा मो पाई जीवन दे देव एमती करी सेमती करी कहूला कुआडे गला से तुम देखाणिया प्रेम कहूँ भला पाइनी माने पाइनी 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 हेलो देख से बीती गला कथा भाभी किसी लाभ ना जीवन तो एक नाटक मुझे से नाटक नायक जीवन तो एक नाटक मुझे नाटक नायक भल पाए तुमको आसम पाखु भल पाए तुमको आसम पाखु साजम मनर नायिका भल पाए तुमको एका कहल मु भी तुमको सही प्रथम देखार ही भल पाऊँ हेले मु तुमको भल पाइनी हेलो अभिनय करूनी सत सतिका प्रेम करुछि सतर ना कौन अभिनय नुहे सत कहूछि तुम पाखे मन बिकी देइछि अभिनय नुहे सत कहूछि तुम पाखे मन बिकी देइछि देखि तुम रूप आगर रूपसी तुम प्रेम मुझे पड़ी जाइछि देखि तुम रूप आगर रूपसी तुम प्रेम मुझे पड़ी जाइछि तुम प्रेम मुझे पड़ी जाइछि देखिला बेलठु तुमको ए चांद परी मुहको
ସତରେ ଭଲ ପାଇବନି? ସତରେ ଭଲ ପାଇ ଆଲୋ ଏ ଦେଖ, ମୁଁ ତୁମକୁ ମଧ୍ୟ ମୋ ଜୀବନ ଠାରୁ ଅଧିକ ଭଲ ପାଏ, ଆଉ ତୁମକୁ ମଧ୍ୟ ଏ ହୃଦୟରେ ସ୍ଥାନ ଦେଇ ସାରିଛି। ହେଲେ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇ ଭଲ ପାଇବନି? ଜମାର ବି ନୁହେଁ। ତୁମେ ପରା କହୁଥିଲ ମୁଁ ତୁମ ପାଇଁ ମରିଯିବି, ଗରଳ ଖାଇବି କହୁଥିଲ। ଆରେ ଗଲା କୁଆଡ଼େ ସେଇ ତୁମ ପ୍ରେମ? ଆରେ କହିଲି ପରା ସେ ଗଲା କଥା ଭାବିକି କିଛି ଲାଭ ନାହିଁ। ତୁମେ ଯଦି ମୋତେ ଭଲ ନ ପାଅ ତାହେଲେ ମୁଁ ମଧ୍ୟ ସେଇ ତୁମ ଭଲ ପାଇବାକୁ ନେଇ ତୁମ ନାଁରେ ମୋ ଜୀବନକୁ ବଳିଦାନ ଦେଇଦେବି। ଯାଉନ ମାରିବ, ମୋ କରି ତମକୁ ଧରିଛି ନା କଣ? ସତରେ? ଯାଅ। ସତରେ ଯିବି? ସତରେ ଯାଉଛି ଯାଅ ମ, ଯାଉଛି ମ। ଯାଅ। ଆରେ ଶୁଣି ଯାଅ। ପୁଣି କ'ଣ ହେଲା? କାହିଁକି ଡାକିଲ? ମୋର କଣ କାମ ଯେ ମୁଁ ତୁମକୁ ଡାକିବି? ଯାଉନ। ତୁମେ ଡାକିନ? ନା ନା, ତାହେଲେ ଏଇଟା ବୋଧେ ମୋ ମନର ଭ୍ରମ ହେଇଥିବ। ନିଶ୍ଚୟ। ମୋ ଭାଗ୍ୟରେ ତ ଲେଖା ନାହିଁ, ମୁଁ କ'ଣ ପାଇପାରିବି? ଏଥର ଆସୁଛି। ଆରେ ଶୁଣି ଯାଅ ନା। ଏଥର ନିଶ୍ଚୟ ଡାକିଛ ନା? ହଁ, କୁହ। ତୁମେ ସତରେ ମତେ ଭଲ ପାଅ? ବହୁତ ଭଲ ପାଏ। ହେଲେ ଦେଖ, ତୁମେ ମୋତେ କେତେ ଭଲ ପାଅ? ମୁଁ ମଧ୍ୟ ତୁମକୁ ପରୀକ୍ଷା କରିଥିଲି ଯେ ତୁମେ ସତରେ ମତେ ଭଲ ପାଉଛ ନା ମୋ ସହିତ ଏମିତି ଥଟ୍ଟା କରୁଛ ବୋଲି। ଆରେ ମୁଁ ଥଟ୍ଟା କରୁନି, ସତ ସତିକା ପ୍ରେମ କରୁଛି। ଆଉ ମୁଁ ତୁମକୁ କେତେ ଭଲ ପାଏ କହିବି? କୁହ। ସେ ନଦୀରେ ଯେତିକି ବାଲୁକା ଅଛି ନା ସେ ନଦୀରେ ଯେତିକି ବାଲୁକା ଅଛି ତାଠାରୁ ଅଧିକ ଭଲ ପାଏ। ତାଠାରୁ ଅଧିକ? ଆଉ ସେ ଆକାଶ ଯେତେ ତାରା ଅଛନ୍ତି ନା ତାଠାରୁ ମଧ୍ୟ ଅଧିକ ଭଲ ପାଏ। ସତ କହୁଛ? ହେଲେ ପ୍ରିୟ, ହଁ ପ୍ରିୟା। ଜାଣିଛ ନା ହଁ। ଏ ଦୁନିଆରେ ତ ଆଜିକାଲି ବହୁତ ଲୋକ ପ୍ରେମ କରନ୍ତି, ହେଲେ ମୁଁ ଦେଖିଛି ଯେ ଏମିତି କିଛି ଜଣ ଅଛନ୍ତି ଯେ ଭଲ ପାଇ କିଛି ବର୍ଷ ଗଲା ପରେ ତାଙ୍କ ପ୍ରେମିକାକୁ ଛାଡ଼ି କୁଆଡ଼େ ଚାଲିଯାଆନ୍ତି। ହେଲେ ଦେଖ, ମୋତେ କଥା ଦିଅ ଯେ ମୋ 7 ଜନ୍ମର ସାଥୀ ହେବାକୁ। ମୁଁ ତୁମ ହସ୍ତରେ ମୋ ହସ୍ତ ରଖି କଥା ଦେଉଛି ପ୍ରିୟା, ମୁଁ ଏ ଦୁନିଆର ପୁଅ ପରିକା ନୁହଁ। ଏ ଜନ୍ମ କ'ଣ 7 ଜନ୍ମ ଯାଏ ସୁଖ ସଂସାର କରି ରଖିବି। ସତ କହୁଛ? ସତ କହୁଛି। ତାହେଲେ ଦେଖ ପ୍ରିୟ, ହଁ ପ୍ରିୟା। ଆସ ଆଜିର ମଧ୍ୟରାତିକୁ କରିନବା ରଙ୍ଗୀନ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି। समय आसे केते समय रे प्रिय? ହଁ ହଁ ଅନେକ ଚାଲ ଆମ ରାଜସ୍ୱକୁ ଫେରିଯିବା ପ୍ରିୟ। ନା ନା, ତୁମ ରାଜଉଆସକୁ ମୁଁ ଯାଇପାରିବିନି। କାହିଁକି ନା ଆପଣଙ୍କ ବାପା ଯଦି ଏ କଥା ଜାଣିଲେ ମୋତେ ଜୀବନରୁ ମାରିଦେବେ। ଏଇ ହଁ। ଦେଖ, ଆମ ରାଜ୍ୟ ମାରେ କଣ, ଆମ ରାଜ୍ୟରେ କେହି ଜାଣିପାରନ୍ତି ଯେ ତମେ କୋଉଠି ରହିବ। ମୋତେ ପୁଣି କୋଉଠି ରଖିବ ପ୍ରିୟା? ତମକୁ ନେଇକି ହଁ। ମୋ ଶୟନ କକ୍ଷରେ ଲୁଚେଇକି ରଖିବି। ସତ କହୁଛ? ସତ କହୁଛି ପ୍ରିୟ। କେହି ମଧ୍ୟ ମୋତେ ଦେଖି ନ ପାରିବେ? ହଁ, ଠିକ ଅଛି ତାହେଲେ। ତାହେଲେ ଯିବା ପ୍ରିୟ। ହଁ ପ୍ରିୟା।